హలో అండి వెల్కమ్ టు రామరత్నం బ్లాగ్స్ మీరందరూ బాగున్నారనుకుంటాను నేనైతే చాలా బాగున్నాను మనందరము బాగుండాలని శ్రావణ మాసంలో లక్ష్మీ అమ్మవారిని అయితే వేడుకుందాము మీరందరూ అష్టైశ్వర్యాలతో ఆయురారోగ్యాలతో భోగభాగ్యాలతో సంతోషంగా ఉండాలని నేను మనస్ఫూర్తిగా లక్ష్మీదేవిని అయితే వేడుకుంటున్నాను ఇది మూడవ శుక్రవారము లక్ష్మీదేవి పూజ అనమాట నేను చేసుకునే పూజ ఈ శ్రావణ మాసంలో ఎన్ని శుక్రవారాలు వస్తే అన్ని శుక్రవారాలు మనము పూజ లక్ష్మీ అమ్మవారికి చేసుకుంటే చాలా చాలా మంచిది అలాగే ఈ శ్రావణ మాసం నెల రోజులు అన్ని రోజులు కూడా మనము ప్రాతకాల పూజ సూర్యోదయానికి పూర్వమే లేచి ప్రతిరోజు పూజ చేసుకుంటే చాలా చాలా మంచిది అలాగే మనము ఈ శ్రావణమాసం నెల రోజులు ప్రతిరోజు రెండు పూటల సంధ్యా దీపం పెట్టుకొని లక్ష్మీ అమ్మవారికి పూజ చేసుకుంటే చాలా మంచిది మనము లక్ష్మీ సహస్రనామము విష్ణు సహస్రనామము చదువుకుంటే విశేషమైన ఫలితము ఈ మూడవ శుక్రవారము పూజ అయితే నేను కనకధార స్తోత్రంతో అయితే చేసుకున్నాను ముందుగా గణపతి పూజ శుక్లాంబరధరం విష్ణుం చేసి వర్ణం చతుర్భుజం ప్రసన్న జాయేత్ సర్వ విఘ్న ంతయే గురు బ్రహ్మ గురు బబ్రహ్మ గురుణు గురుదేవ మహేశ్వర కోటి సూర్య సమప్రభ నిర్విఘ్నము కురుమే మే దేవ సర్వకార్యు సర్వదా ఇప్పుడు స్తోత్రం वन्दे वन्दारुमन्दारमिन्दिरानन्दकन्दलम् अमन्दानन्दसन्दोहबन्धुरं सिन्धुराननम् अङ्गं हरेः पुलकभूषणमाश्रयन्ती भृङ्गाङ्गनेव मुकुलाभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवतायाः मुग्धा मुहुर्विधती वदने मुरारेः प्रेमत्र प्राप्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवायाः विश्वामरेन्द्रपदविभ्रमदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईषन्निषीदतु मयिक्षिणमीक्षणार्थम् इन्दीवरोदरसहोदरमिन्दिरायाः आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्त्रम् आकेकरस्थितकनीक पद्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनायाः कालाम्बुदालिलितोरसिकैटभारे धाराधरे स्फुरति या तटिदङ्गने वा मातः समस्तजगताम् भद्राणि मेदिसतु भार्गवनन्दनाय भगवन्तरे मुरजितस्त्रितकौस्तुभेया हारावळीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमला प्राप्तं पदं प्रथमतः खलु यत्प्रभावात् माङ्गल्यभाजिमधुमाधिनि मन्मधेन मय्या पतेत्तदिह मन्दरमीक्षणार्थं मन्दालसञ्चमकरालय कन्यकाया युगद्ययानुपवनो द्रविणाम्बुधारा अस्मिन्न किञ्चन विहङ्गसि चिराय दूरं नारायणप्रणयनी ना नयनाम्भुवाहः इष्टा विशिष्टमतयोऽपि यया दयाध्रा दृष्ट्या त्रिविष्टपपदा सुलभं लभस्ते दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरिष्टाम् पुष्टिं कृपिष्टम पुष्करविष्टरायाः गीर्देवदेति गरुडध्वजसुन्दरीति साकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्त्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै श्रुत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्नवायै रत्यै नमोऽस्तु रमणीय गुणार्नवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नाळीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धो दधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोस्तु हेमाम्भुजपीठिकायै। नमोस्तु भूमण्डलनायिकायै नमोस्तु देवादिदयापरायै नमोस्तु सेङ्गायुधवल्लभायै नमोस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोस्तु दामोदरवल्लभायै नमोस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोस्तु देवादिभिर चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदाननिरतानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनि संकलयन्तु मान्ये यत्कटाक्षसमुपासनाविधिः सेवकस्य सकलार्धसम्पदः सन्तनोतिवचनाङ्गमानसैस्त्वां मुरारीहृदये स्वरीं भजे सरसिजनयने सरोजहस्ते धवळतरां सुखगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीदमक्यं दिग्गस्तिभिः कनककुम्भमुकावसृष्टस्वग्वाकिनी विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषलोकाधिनादगृहिणी अमृताब्धिपुत्रीं कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकय प्रथमं पात्रमकृत्रिमं दयाय बिल्वाटनीमध्यलसत्सरोजे सहस्रपत्रे सुखसन्निविष्टाम् अष्टापदाम्भोरुकपाणिपद्मां सुवर्णवर्णां प्रणमामि लक्ष्मीं कमलासनापाणिनाललाटे लिखितामक्षरपङ्क्तिमस्य जन्तोः परिमार्जय मातरङ्गृणाते धनिकद्वारनिवासदुःखदोऽग्रीम् अम्भोरुहं जन्मगृहं भवत्याः वक्षस्थलं भर्त् गृहं गुरु मुरारेः कारुण्यतः कल्पय पद्मवासे लीलागृहं मे हृदयारविन्दं स्तुवन्ति ये स्तुतिभिरमूभिरन्वहं त्रयीमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभाजिनो गुणामृता गुरुतरभाग्यभाजिनो भवन्ति ते बुधभाविताशयाः कनकधारास्तोत्रं यः शङ्कराचार्यनिर्मितं त्रिसन्ध्यं यः पटेन्नित्यं सकुबेरसमो भवेत् ఓం శాంతి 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 ఈ శ్రావణ మాసం మూడవ శుక్రవారం నేనైతే కనకదార స్తోత్రంతో అమ్మవారికి పూజ అయితే చేసుకున్నాను మనము లక్ష్మీ అష్టోత్తరాలు అష్టకము మహాలక్ష్మి అష్టకము అలాగే మహాలక్ష్మి అష్టకము లక్ష్మీ సహస్రనామాలు అష్టలక్ష్మి స్తోత్రాలు అన్నీ చదువుకొని ఈ నెల రోజులు అమ్మవారికి కుంకుమ పూజలు చేసుకుంటే చాలా చాలా మంచిది అలాగే దేవాలయంలో గాజులతో అమ్మ అమ్మవారికి చేసిన పూజా వీడియోస్ కూడా మన ఛానల్లో ఉంటుంది అలాగే కోరిన కోర్కలు తీర్చే వరాల తల్లి సంతోషి మాత తాలూకా వీడియోస్ కూడా ఈ శ్రావణ మాసంలో చేసినవన్నీ మన ఛానల్లో ఉంటాయి సంతోషి మాత అమ్మవారి అభిషేకము అలాగే హారతలు అన్నీ కూడా మన ఛానల్లో ఉంటాయి ఒకసారి మన ఛానల్ని చెక్ చేయండి ముందుగా మన ఛానల్ చూస్తున్నట్లయితే సబ్స్క్రైబ్ చేసుకుని లైక్ చేసి షేర్ చేయండి అలాగే మన ఛానల్లో మంచి మంచి పూజ వీడియోస్ ఉంటాయి తప్పకుండా షేర్ చేయండి అమ్మవారికి మూడవ శుక్రవారం షోడసోపచార అన్నీ అయ్యాక అమ్మవారికి అయితే హారతి కూడా హారతిచ్చుకున్నాము ఇప్పుడు హారతి ఇచ్చుకున్న తర్వాత అమ్మవారికి మనము మనస్ఫూర్తిగా నమస్కారం చేసుకొని అందరము అష్టైశ్వర్యాలు ఆయుర ఆరోగ్యాలతో చల్లగా ఉండాలని మనస్ఫూర్తిగా కోరుకుంటున్నాను കണ്ടി കണ്ടീ ശുക്രവാര അലമേൽ മങ്ക അണ്ടേ സ് സ്വാമി കണ്ടി ശുക്രവാരീ കലമേൽ മങ്ക അണ്ടനുണ്ടേ സ്വാമിനി കണ്ടീ సొమ్ములన్నీ కాడబెట్టి సొంపుతో గోణాము గట్టి కమ్మనీ కదంబము కప్పు పన్నీరు చెమ్మతో నా వాలు రొమ్ముతాల మూల జుట్టి తుమ్మిద നെമ്മദിനുണ്ടേ സ്വാമിനി കണ്ടി അണ്ടി അലമേൽ മംഗ അണ്ടനുണ്ടേ സ്വാമിനി കണ്ടി പച്ച കപ്പൂരമേനൂരി പസിടി ഗിന്നെ നിരസാദിഗനദീ അച്ഛര പടിച്ചു അന്തരീ കൂലകിംപൈ നിവലേ നിണ്ടേ സ്വാമി കണ്ടീ ശുക്രവരമു ഗടിയലമേൽമംഗ അണ്ടനുണ്ടേ സ്വാമിനി കണ്ടീ పునుగే కూరిచి చట్టలు చేరిచి నిప్పు పట్టి కారాగించి వెండి పల్యాలా నించి తేంగి పర్మాస్తలో కార్ సుఖినో అవన్